जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 18 जनवरी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले विकसित भारत संकल्प यात्रा के फायदा पवइया मन ले गोठबात करही। ये मौका म प्रधानमंत्री ह जनसमूह ल घलो संबोधित करही। रामलला दर्शन योजना के तहत पहिली रेलगाड़ी 7 फरवरी के दुरूग ले रवाना होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर म श्री रामोत्सव सबके राम कार्यक्रम म ये जानकारी दीन। संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह आज रायपुर म पत्रकार वार्ता म बतइन कि संस्कृति विभाग डहार ले 20 जनवरी के संझा 6 बजे ले रायपुर के पुलिस परेड मैदान म गाथा श्री राम मंदिर के नाव ले कार्यक्रम होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बालोद जिला के गुंडरदेही म राखे गे कार्यक्रम म 173 करोड़ रूपिया ले जादा के आने-आने कामकाज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह हितग्राही मन ल शासन कोति ले जन कल्याणकारी योजना के तहत जिनिस बांटिन। भारतीय सेना म अग्निवीर भर्ती के बारे म जानबा देबर काली 18 जनवरी के रायपुर के शहीद स्मारक भवन म संभाग स्तरीय कार्यशाला राखे गे हे। ये कार्यशाला म उप मुख्यमंत्री विजय शर्मा मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। चुनाव आयोग ह छत्तीसगढ़ के संगे संग पांच राज्य मन म पाछू साल नवंबर-दिसंबर म होए विधानसभा चुनई म बढ़िया काम करइया अधिकारी मन ल चार श्रेणी म इनाम देके घोषणा करे हे। सिख मन के 10वां गुरु अउ खालसा पंथ के संस्थापक गुरु गोविंद सिंह के जयंती ल प्रकाश पर्व के रूप म मनाए जात हे। मुख्यमंत्री ह आज रायपुर के पंडरी स्थित गुरुद्वारा म चलत प्रकाश पर्व कार्यक्रम म शामिल होइन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह प्रदेश के जम्मो 33 ठिन जिला मन म डायल 112 के सुविधा ल बढ़ाए के निर्देश दे हे। दंतेवाड़ा जिला म काली संझा सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 5 लाख रूपिया के एक झिन इनामी माओवादी मारे गिस, त उहें बीजापुर जिला म दू झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले होवइया परीक्षा के समय सारणी जारी कर दे गे हे अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले 19 जनवरी के नवा रायपुर स्थित कमर्शियल कॉम्प्लेक्स सेक्टर 25 राखी म रोजगार मेला राखे गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।